जब ले दुनिया बने हे, तब ले न जाने कौन-कौन से भाषा अउ बोली म ये बात बोले गे होही। आज मैं छत्तीसगढ़ी म कहत हंव, अब्बड़ मया करथंव तोला। धत। जवाब तो दे जा। मुंह ले बोलिहूं त तभी समझबे का? मोरे सजना ले चल नदिया के पार, संग संग जीबो तहीं मोर जीवन आधार। मोरे सजनी ले जाहूं नदिया के पार, संग संग जीबो तहीं मोर जीवन आधार। ये समारू के डौकी हे नहीं, हाँ, चमरू सन भगा गे हे। ए दे दे, ए दे दे, ए दे। माँ कसम यार, ए गांव में जब से आए हंव ना, तब ले गांव के बारे में सोचत रहे हंव, पर जब ले चमकी ल देखे हंव ना, मैं तो पागल हो गे हंव। तोर अउ चंदर के बारे म मैं का सुनत हंव? का हल्ला हे पूरा गांव म? मन तो करथे कि कोनो मेर कूद के मर जांव। फालतू बात करबे त कुटी कुटी काट दहूं। तोर शादी ह धीरू के संग होही, ये हमर अंतिम फैसला हे। जब तक चमकी ल बिस्तर म सुला नइ दंव ना, तब तक मोर दिल ल चैन नइ परय। जे दिन चंदर ला अकेल्ला डहार में भेंटिहां ना, तो साला ला जान से मारिहां मैं। तोर म दम नइ हे यार बिहाव रोके के। चमकी! चंदर, ए का होगे? हमर सपना चूर चूर होगे। मैं तोर बिना नइ रह सकों चंदर, मैं मर जाहूं। नादानी के बात झन कर, लड़बो दुनिया ले अउ हार जाबो तो एके संग मर जाबो। हाँ, लेकिन तोर बिना मोर जिंदगानी अधूरा हे। तैं मोर हस अउ दूनों के सपना जरूर पूरा होही। हम दूनों ला कोई अलग नइ कर सके। अपन सपना के नई दुनिया होही, हमर मया होही, हमर सुख होही, अउ सबले बड़े बात, तोर संग होही। नदिया के ओ पार जाबो त सुख अउ आराम मिलही। चल ना, भाग चल, चल ना, ले चल मोला नदिया के पार।